मुंडे छुंची तमा बैगो धरि पका धरती अरे तो जगह जगह देखा जाउनी खाली बाबा और जगह को देखी छुचु खाली बाबा मोर मन नहीं एठी बिस्कुट होउची हां बिस्कुट मोहन पाउरुटी दउची देखे खा बागे की ओहिला कोना बिस्कुट होउची खाली बाबा तू तो दाई की सिनेमा बोलिबू एइठे सेपा के करो मते टिके कहलो शांत ए मौसा माने मिछ कहउछन्ती शांत मिछ कहउछन्ती शांत कहउछन्ती हां शांत शांत मा शांत ना हत कह कोन कहू शांत मो नान मिछ होता कहउछन्ती कोन मिछ होता कहला सिनेमा देखि जाइतिली बेले कहउछन्ती सिनेमा देखि आइछु नाइ परा अरे सोनिया आज्ञा से सिनेमा देखि आइछु मु कहिछि आपण कहलेनी तू प्रकृतर माडू आडे रे आज्ञा आपण कहि दियंती भूल गेला ए मौसा कहले मौसा काहाकु नेकी जाइतिली तमु नेकी जाइतिली मौसा बा नाही करछन्ती बेसी कथा कहउछी खाली बाबा छि न कहला गुण बेसी रंग देखउछी खाली बाबा सुन लो दो चारी नारी किंपा गोलू बाप घर को चाली रज किलो आलो रज किलो मते पदे न पचारी रज मु एमिति माई पपोली तोर कथा सबु अछि संभाली रज करे अरे रज करे अजोधरे देउ गाली रज करे की पवन गले दउचु उचित हां भल पवन दे जानछि त आडी नप नाइ नाइ थाउ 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 कुंदा भल कुंदुची कुंदिला बकारे कुंदुची बजाती माई किना खाली बाबा आलो दळई दळ बेहेरा प्रधान सामंत जेना पाइकरा रज किलो आलो रज किलो ताको लुगा पड़ी थिला परा रज दिने काम न चलेइलु दु चारुणी कहि दांडे धोइलु रज करे अरे रज करे केउ दोष मोर देखिलु रज करे भल बाड़ौचु भल कुंदुचु तू कुंदा भल कुंदुचु तू जानिनु एइथरे न एरिया सुन कर देबी जानिचु खाली बाबा चढ़ी जीपी चुप आलो जेबे बाप घर कहलु बासी सुआ जाए कि पार हिलु रज किलो आलो रज किलो एई साड़ी टाका हो पाइलु रज करना बेसी चचर मुह भांगी देती तो बोले तोर रज करे अरे रज करे रह पट्टी बंद कर रज करे लहली खाली बाबा ई साड़ीटा कोठी पाइलु शाढ़ीटा बापा हरु आनिछि बापा हरु हम पर काई एते रज सावित्री खुदुरगुणी सब गलानी काई तो दउ ना हथले तमे बा जाइथिल हरि तते साड़ी दे देले हम पर आ चिन्हिचु मते निची सन्ना सेठी तमे बा घइता कौन कहलु घइता भईता हम पर सब इज्जत मत छाड़ी छेड़ी आनी भलिया होजी छेड़ी चोरी चोरी आइछि बोते छेड़ी आनी भलिया खाली होजी बाबा छेड़ी आनी खाली
ଆଲୋ ଜଣା ପଡ଼ିଗଲା ସହି ତୋ ହୋଠାରୁ ମହାପ୍ରସାଦ ପାଇ ରଜ କିଲୋ ଆଲୋ ରଜ କିଲୋ ଶାଢ଼ୀ ଦେଇଛି ତତେ ପିଧାଇ ରଜ କଥା ଲଗାଉଛୁ ସେ ବଡ଼ ଲୋକ ଜାଣିଲେ କଣ ହବ ଜାଣିଛୁ ହଁ ଖାଲି ବାପା ମତେ କଣ କରିବେ ଜାଣିଛୁ ଶୁଳି ଦେଇଦେବେ ଜାଣିନୁ ଝିଅ ଆମ ତୋଟଇ ରଜା ରଜା ହେଲେ ତାକୁ ନାହିଁ ଲୋ ଲଜ୍ଜା ରଜ କିଲୋ ଆଲୋ ରଜ କିଲୋ ସାଇତିଛି ତୋ ଚାରି ଭାରି ଯା ରଜ ଭଲ ଟ୍ରିକ୍ ଜଣା ତତେ ଝାଟୁଆକୁ ବାଡ଼ଉଛି ଦେଖେଇ ଦଉଛି ପରା ଯାହା ହେଲାଣି ହେଲାଣି ବାଟ କାଟିକି ଚାଲେ ମୁଁ ଯିବିନି ଜିନିଷ ଧ ଯିବିନି ଯିବୁନୁ ନା ଦେଖୁଛୁ ଦେବି ଏଇଟା ଦେଖୁଛଟି ଦେବି ଧ ମୁଁ ଯିବିନି ଆଉ କଣ କଲେ ଯିବୁ ତମେ ଯା ମୁଁ ତାହେଲେ ପଛରେ ଯିବି ପଛରେ ଯିବୁ ହଁ ଆଗରେ ଯା ମୁଁ ଯିବିନି ଆଗରେ ନା ବୁଲେଇ ତମେ ମତେ ଏତେ ବାଡେଇଲ ବାଡେଇଲି ହଁ ପରା ଘଣ୍ଟା ପରା ମୋ ଗେଲଟା ନାଇଁ ନାଇଁ ମୁଁ ସେମିତି ଲୋକ ହସିଲେଣି ଲୋକ ହସିଲେ ମୋ ଇଜ୍ଜତଟା ପଳଉଛି ମତେ ବୁଲେଇ ନେଲେ ମୁଁ ତାହେଲେ ଯିବି କୁଆଡେ ବୁଲେଇ ନେବି କୁଆଡେ କଲିକତା ଆ ବୁଲେଇ ନେବି ଆ ନପାଟି ହଁ ନେବିନି ମୋର ଗୋଟିଏ ବୋଲି ମାଇପ ତାପରେ ଏତିକ ଯୋଉ ବାଡେଇଛ ଘରେ ଗଲେ ତାହେଲେ ସୁଜେଇବି ହଉ ତୁ ସୁଜେଇବୁ ବାହାରେ ନୁହଁ ଆଲୋ କୁଲୁକୁତା ତତେ ବୁଲେଇ ନେବି ବୁଲି ବୁଲି ଦେଖିବୁ ହାବୁଡ଼ା ପଲକୁ ଦେଖିଲେ ଗୋରି ଚମକି ଯିବୁ ପାତାଳ ରେଳରେ ବସିଲେ ଗୋରି ମସୁଲା ଗୋରି କୁଲୁକୁତା ରସଗୋଲାକୁ ଖାଇ ହୋଇବୁ ଭାଇ ଧନ ଚାପି ଦିଅ ଚାପି ଦେବି ଧ ନା ଏକ ମୁଁ ଯିବିନି ଦୁଇ ଆମେ କଣ ସିଧି ଯିବା ହାରି ଆଉ ଯୋଉ ଲୁଗା ବାଡା ସବୁ ସଫା କରିଛେ ହଁ ସାଧର କିଛି ଦେବେନି ଦେବେ ନା ମାଗୁନୁ ମାଗେ ବେଗି ଯିବା ତମେ ଟିକେ ମାଗୁନ ମୁଁ ମାଗିବି ହଁ ପରା ତୁ ମାଗେ ତୁ ଭଲ ମାଗିବୁ ତମେ ମାଗ ନାଇଁ ମୁଁ ମାଗିବିନି ତୁ ମାଗ ଲୁଗା ଖଣ୍ଡେ ଆଣି ଦିଅ ହି ସାତେ ତା ସଙ୍ଗେ ଦକ୍ଷିଣା ଦିଅ ଲୁଗା ଖଣ୍ଡେ ଆଣି ଦିଅ ହି ସାତେ ଲୁଙ୍ଗି ଖଣ୍ଡେ ଆଣି ଦିଅ ଖାଲି ବାପା ତମେ ଟିକେ ମାଗୁନ ମୁଁ ମାଗିବି ହଁ ପରା ନାଇଁ ନାଇଁ ଶାନ୍ତ ହେନୁ ଦେବେନି ଯା ଘରକୁ ଯିବା ସେ ଯାଇ ଘର ଠେ ଦେଇକି ଆସିବେ ଦେବେଟି ଦେବେ ନହେଲେ ତମେ ମତେ ଆଣିକି ହଁ ଦବ ଯା